हाँ तो दादा और का नाम है के? ओ हमरे कर परिचय ऐसन है कि गांव बनाबीरा नावटोली और मार्चा पंचायत, ब्लॉक तोरपा, जिला खूंटी। नाम जिन दादा और का नाम है के ओके हमरे? ओ, नाम है श्याम सुंदर सिंह। अच्छा, तो कैसन कैसन पहुँच गेले हियाँ? आई जी, मैं रउर मन कर गांव में बहुत अच्छा ढंग से खेती बाड़ी करीला, से के देखो ना, देखे के लिए आ हूँ। अच्छा, तो दादा रउर परिचय का है? रउर नाम का है? हमार नाम है के बरजेश सिंह और हम यानी तुरीगढ़ा नवाटोली का रहे वाला है कि और कम से कम 5 साल से मुझे महिला मंडल में जुड़ल है। तो हमार किरण महिला मंडल नाम में जुड़ी, तो यह सब हमरे खेती बाड़ी करे लाएगी और उन्हें से कुछ सजिश भी देन अच्छा अच्छा ढंग से खेती करे के लिए। अच्छा, तो आज रउरा फेचका करब? हाँ, तो आज हम फेचका करे के चाहत थी और फेचका करे के लिए सब कुछ जुटा ही। दादा तो पानी देती इसमें? हाँ, पानी डालो तो। अच्छा, तो दवा का दवा में साथ इसी फेचका ले? दवा तो दादा दू मधे कर देख पड़त। अच्छा। तो ये है के इंडोसल्फान। ई दवा भी देखो तो ई का देती सी? ई है के बायो अमृत विटामिन वास्ते है के। अच्छा, ई का दवाई काम में आवेला? ई वाला इंडोसल्फान है के ई के कीड़ा मार और लाही ई सब कर वास्ते है के। और ई बायो अमृत है के नी, ई है के से विटामिन वाला है के। अच्छा, इकरा पौधा हिस्ट पुष्ट होला, बड़ा होला पौधा। हाँ, इकर में हाँ पौधा भी अच्छा है और फूल भी बढ़ेला। हाँ। अच्छा, उकर में कीड़ा उड़ा मरे? हाँ, इकर में कीड़ा मरे ना। अच्छा अच्छा, तो दादा ये दवा कर मात्रा का में साथ ही सिया? दवा कर मात्रा तो दादा इकर में प्रत्येक लीटर पानी में 2 ml अच्छा दवा डालल जाएला। अच्छा, और इके का ई बायो अमृत जे बता थी इके का मात्रा में डालत थी? इकरो भी ओहे बायो अमृत के भी 2 ml देल जाए प्रति लीटर में। अच्छा अच्छा, तो ई खेत जे है से लागल है, ई केते एरिया में है, कितना? ई खेत है से 5 डिसमिल है, इकर में 10 लीटर पानी कर मात्रा लागे। अच्छा अच्छा, और दवा 20 ml दवा कर मात्रा लागे। अच्छा अच्छा, मतलब 5 दादा ये तो दुए धाम में डालत देखना पानी, तो इकर में हो जाए इतना? नहीं दादा, इकर में मैं पहले नहीं 18 मग ई मग में। अच्छा अच्छा, 18 मग डाल रू। अच्छा, तो ई मग है से आधा लीटर पानी धर, आधा लीटर अनुमान है नहीं? हाँ। अच्छा, तो पूरा ही 5 डिसमिल में हो जाए? हाँ, है जाए। इकर में पानी 18 मग पहले डालो और एखन 2 मग और डालो। अच्छा। तो इकर में है गेला कि 20 मग पानी है गेला। अच्छा। दादा 20 मग में माने 10 लीटर पानी है गेला। हो गेला नहीं? हाँ। तो दादा तो 5 लीटर में नहीं होता? नहीं, 5 लीटर में देले तो हल्का फुल्का है जाए, तो पूरा एकदम पौधा के नहीं, पूरा पेड़ से तना तक पूरा गोटा एकदम नहा के लेके पानी है चाहिए। दवा में पूरा भीग जाए? हाँ, नहीं पूरा भीग जाए चाहिए। दादा यहाँ से तो दुए धाव डाल ले? नहीं दादा, 2 छोर नहीं, पहले 8 बार डाल चुके हैं। अच्छा अच्छा, पहले आगे 8 बार डाला जाए। हाँ। अच्छा, तो दादा ये दवा के कैसे मिला इसला? तो इके मिलाल जायल कोई लकड़ी या डंटा में। अच्छा। ये टाइप कर मिलाल जायल हियां। अच्छा, ताकि पूरा ये एकदम मिल जाए चाहिए। अच्छा, पूरा मिल जाए। हाँ। तो दवा एकदम पूरा पानी में मतलब घुल जाए चाहिए। नहीं, पूरा घुल जाए चाहिए। पूरा अच्छा से मिल जाए चाहिए। कर बाद के ढक्कन बंद कर देल जाए। अच्छा, कर बाद कैक शुरू करे है। चल दादा, का ए फेचका कैसन करिस ला सके देखब। अच्छा चल तू चल। फूलगोभी में फेचका होते नहीं? हाँ, ये फूलगोभी वास्ते होते। अच्छा, और इके आइजे आज मारा थे इसकी औरो बेरा मार रहीस पहले भी? नहीं दादा, इकर में मोए पहले भी 2-3 बार मार चुको। अच्छा। हाँ, फिर 15-15 दिन कर बादे मारे पड़े। 15 दिन कर अंतराल में नहीं? हाँ। और ई जैसे कैसन के रोग का लक्षण है, का रोग में मारत है इसी, का बीमारी लाइक है इकर में? इकर में लाही और कीड़ा वास्ते, कीड़ा हर लाही वास्ते। अच्छा, तो रोग दवा नहीं छिड़काले हले बहुत नुकसान हो जाएला नहीं? हाँ दादा, अगर दवा फेचका नहीं कर ले हले का होला इकर में? इकर में बहुत घाटा है, काहे कि कीड़ा मन नहीं पूरा खत्म कर देन खाई के। अच्छा, बहुत नुकसान चल जाएला नहीं? हाँ। अच्छा, इकर में खास कर लाही और कीड़ा, लाही कीट और कीड़ा मतलब खात है से। हाँ, कीड़ा। अच्छा। पूरा फूल के भी खाई देन और गभा के भी पूरा गभा खाई देन। अच्छा, बर्बाद कर देन। बर्बाद कर देन, सेकर से फूले नहीं आवेला। अच्छा, और लाही जे है से वो पतई में एकदम पतई के खाते खाते नहीं। अच्छा, सन खाई देन कि लाही सेकर से फूल भी नहीं है, पता भी नहीं बढ़ेला और फूल भी बड़ नहीं होला। हाँ। अच्छा, बहुत अच्छा जानकारी दिले दादा। अच्छा दादा, तो ये बताओ कि ये इकर में और का लगेला? इकर में तो और का लागी कि एक विटामिन वगैरह लागेला, बायोअमृत। हाँ, तो के है फूल बढ़े के लिए और। अच्छा। पौधा हिस्ट पुष्ट रखे के लिए। हिस्ट पुष्ट है के लिए। अच्छा दादा, तो लाही कीट के मोके दिखा तो कोनो जगह है हले। अच्छा, अच्छा, ये है नहीं? ये दे दादा, अच्छा, ये दे हे लाही है, ये लाही है, पौधा कमजोर कर देना नहीं? हाँ। बहुत ज्यादा है ये तो। बहुत ज्यादा है। अच्छा, तो ये कीट है नहीं? हाँ। और को ये दे दादा, ये कीट वास्ते ये दवा देल जाते। अच्छा, ये दवा है नहीं? हाँ। से यह कीट के मरे के वास्ते ये जे है से लाही है के। अच्छा, लाही है। अच्छा। पौधा के बर्बाद कर देन एकदम, पतई के खराब कर देन। हाँ। अच्छा दादा, तो एक बताओ कि इतना तो आप बहुत अच्छा जानकारी दिले। हाँ, तो दादा ये आज तो देखो तो बहुत फेचका मार दिले, इकर में पूरा दवा एकदम पूरा भिन गेलक, इके आज खाए के चाही कि नहीं? नहीं, के खाए आज नखे खाए। अच्छा दादा, इके 1 सप्ताह बादे खाल जाए। अच्छा। काहे कि एखन तो दवा पूरा भिन जा है, तो इकर से खाल से बहुत नुकसानी भी है। अच्छा, तो 1 सप्ताह कर बादे से इके खाए के चाहिए नहीं? अच्छा, तो दादा ये एक चीज़ और बताओ कि ये जब हाथ पर में पूरा भींग जा है, इकर से कोई स्वास्थ्य में हानि होई कि नहीं होई, या तो कैसन करे कोई फेचका मारे खोने देखी? नहीं दादा, ये तो शरीर में लागबे घाली, तो इके लाग गेलक तो इके हमरे फेचका कर निमरा ली और ठाट से अच्छा से साबुन में 2-3 बार एकदम रगड़ाई के नहाए पड़ी, धोआ के चाहिए। हाँ, धोआ के चाहिए। तो फेचका करे खन कैसन फेचका करे, कने से हवा आवेला हले, उके भी तनी जानकारी दे दे। फेचका करे के तो दादा देख, हवा कर विपरीत करे है। अच्छा। जैसे खन हवा पूर्वे से आवते हल पश्चिमे से नखे करे। अच्छा। पूर्वे से हवा आवते हल पूर्वे से मारते चले। मतलब पूर्व से हवा आवत है हुने पीठ कर के पश्चिम बटे जाए है नहीं? हाँ, ओके पीठ कर देना है, नहीं तो सांस में घुस जाए नहीं? हाँ, नाक में घुस जाए सांस में। अच्छा। आदमी के बेहोश भी कर सकेला। हाँ हाँ हाँ। और आदमी के बुखार भी चढ़ सकेला। अच्छा अच्छा, चले बहुत ही सावधानी बरते होई नहीं? हाँ। तो दादा बहुत बहुत अच्छा जानकारी देले। इकर दादा तो इतना ही सुंदर तो खेती करत हिस, आप तोर परिवार में का कुछ परिवर्तन आ है, कुछ खेती कर माध्यम से कुछ का बदलाव आ है? देख दादा, दादा पहले नहीं हमरे बहुत गरीब रही। अच्छा अच्छा। बहुत गरीब। अच्छा। और परिवार में खाए के लिए भी नहीं मिलत रहे। हाँ हाँ। ऐसा गरीब रही। अच्छा। तो हमरे कोई दादा इसने हमरे के सिखालक आई के बतालक कि अच्छा ये सब खेती करल से बहुत फायदा है। अच्छा। से के कहलक तो हाँ। हम सेखन से शुरू कर देली खेती करे। अच्छा। और वह खेती करती कि साल में हमरे यह फुलकोबिया खेती में 10,000 15,000 तक कमाइला। अच्छा। और ऊपर से एखन तो जिंदगी हमर बहुत अच्छा से चलत है। हाँ हाँ। गुजारा मतलब साल भर खाना पीना हो जाते है। हाँ हाँ, कुछ पैसा भी बचत हो जाता है। हाँ। अच्छा। और छुआ पुता के भी अच्छा से ढंग से पढ़ाई लिखाई पारत थी। अच्छा। पढ़ाई लिखाई। अच्छा, तो रौर ये राज करे झारखंडी भाई मन के का कहती? हमरे यही सोचिल कि हमर झारखंड में नहीं जैसन हम खेती करीला और यह ढंग कर सब करता है हले बहुत अच्छा होता, ताकि कोई झारखंडी भैया ऐसा गरीब ना रहता है कि एकदम सब यह आधार में सब खेती करते हैं हले बहुत अच्छा होता और यह टाइप कर कमाए के चाहिए। अच्छा। मैं यह सजेस्ट दें कि हमार झारखंडी भैया के जोहार कि एकदम मोय जैसन खेती करो नए आधार में सब करवाएं और करते हैं हले बहुत अच्छा रहता। और यह सब करके एक ठो झारखंड कर गरीबी के हमरे दूर करती। अच्छा। फूलगोभी खेती कर विषय में तो बहुत अच्छा जानकारी देले से ले हमर ओर से जोहार। जोहार।